तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो भाई मस्त मैं सो के उठ चुके हंव ना भाई, अभी सुबह के भाई 7 बज चुके हैं भाई। कल के ना तालाब में गे रहेन नहाए बर भाई, एकदम आँख लाल लाल हो गए, तो डॉक्टर के पास जाना पड़ गया है नी। आज के ब्लॉग तो एकदम स्पेशल होने वाला भाई। आज हमन पूछने वाला हन भांची करा सब्बो भाजी के नाम। तो भाई मतलब कौन कौन सी भाजी रहिथे, कमेंट बॉक्स में बताओ। तो भाई है ना भाई, आप मन बताया करो ब्लॉग कइसे लगथे कमेंट बॉक्स में, है ना। और भाई फिलहाल जो जो नया चैनल है तो चैनल सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना यार। तो चलो भाई आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो फिलहाल मस्त अभी माँ ना पोछा करत हे, धूप बहुत बढ़ गया यार, ये देखो यार धूप बढ़े ना एकदम गरम गरम लगथे नी घर ह। और भाई मस्त ना सुबह सुबह माँ ना भाजी तोड़े रहिसे दे, चेच भाजी ना हो? का भाजी है माँ यहाँ? कांदा भाजी। कांदा भाजी। नल बढ़िया चलिस ने प्रॉपर आज। चलिस हे। भाई मतलब कोनो दिन अइसने चलत नहीं रहिस, अइसने चलिस आज एकदम फुल प्रेशर के साथ। तो हाँ भाई एकदम मस्त चलिस ना भाई। फिलहाल आज तो खाना में ही बनाही जैसे लगत मोला तो। सुबह का बनाही कि शाम का बनाही? अभी तो बन गए। अभी खाना में तो बन चुके हवय। शाम कन बनही ना वो? एला शाम कन बनाही शायद से। संगवारी कमेंट बॉक्स में बताना कौन कौन खाथव कांदा भाजी। तो कांदा भाजी एकदम बेस्ट भाई, मतलब छत्तीसगढ़ के फेमस सब्जी मन भाजी में। का का भाजी पता है तोला? 20 ठन हे। बता त नाम। अब ओतका ले नहीं है। नहीं, फिर भी बताना। अच्छा, कौन कौन जानथस नाम? नहीं, हमर पेपर में आय रहिस त हमन लिखे हन। तो ते खाथस ते नहीं जानस? भाजी, चेच भाजी, अउ गोहार भाजी, लाल भाजी, पालक भाजी। के ठा होइस? अउ करिया चेच, सफेद चेच, बहुते चेच हे ना। अउ नहीं जानस? अब बोल अभी। देख मैं बतावं। हाँ। देख लाल भाजी। गिनत जा। लाल। चल ते बोलत जा। लाल भाजी। लाल भाजी। चेच भाजी। चेच। सादा चेच। अउ काला चेच घलो रहिथे। करिया के, हाँ। अउ प्याज भाजी। मखना भाजी। अउ कुसुम भाजी। अउ अमारी भाजी। अमारी भाजी, पटवा भाजी। का का भाजी रहिथे वो? पालक भाजी। हाँ, पालक भाजी, चल। गोहार भाजी। हाँ, गोहार भाजी। 11। चल ना। अउ का रहिथे? पर 20 ठन रहिथे, अभी याद तोला याद नहीं आत। ते जानथस वो का का भाजी रहिथे? का का भाजी रहिथे? भाजी रहिथे। तिंवरा भाजी रहिथे। हाँ, तिंवरा। भाजी रहिथे। दू, अउ? ए, ते जादा जानबे ना, काबर कि ते ह पहिली के मतलब बनात हवस, तोड़त हस, खात हस। तिंवरा भाजी रहिथे, करमता भाजी रहिथे। अउ? चौड़ई भाजी रहिथे। जरी भाजी रहिथे। 18। मुरई भाजी। 19। एक ठो बता दे जल्दी, तहन विनर हो जाए ते। गोभी भाजी। मत बता से बिच्चे। 20। ओला तो बताई से बिच्चे। गोभी भाजी नहीं पता है, मुरई भाजी बता। गोभी भाजी बता सभी। मुरई भाजी। तो हाँ भाई, सब्जी के ना पूरा नाम पता चल गया हमन ला, 20 ठन। अब रिपीट कर देबे ते? नहीं करंव। अब याद में पूरा निकल गए अब। तो हाँ भाई, आज मतलब खाना बनाने वाला है शाम कन के भाई, मतलब एला तो अभी तोड़ के रख दे हवा सुबह से। शाम कन काबर नहीं तोड़े पता है? काबर कि शाम कन तोड़े नहीं जाके थे, तेकर नाम से सुबह मतलब टाइम मिलथे तो एकदम तोड़ लेथे। संगवारी हो, नानी ह अभी पोछा लगाथे। ये देख सकथव, कतना कन बचे हो पोछा लगाए ला? बहुत कन बचे पोछे बर अभी तो। तो अभी कतना कन ला पोछे हस? उठ के पोछतेच रहे। तब मैं खुद अभी उठत हंव। जा नहा खा। संगवारी हो, मैं अभी उठत हंव 9 बजे। तो संगवारी हो, नाना ममा मन काम में चल देथे, त सुबह सुबह नानी अउ मैं खाना बनाना। आज मैं लेट उठ गया, त आज मैं नहीं बना पाऊँ। त संगवारी हो, ए देख सकथव नानी का करत हे। त संगवारी हो, नानी पोछा लगाए डरिस, त धोत रिहिस बाल्टी ला। लगा डरेस वो पोछा? बाचे। त कइसे पानी फेंक देस? गंदा हो गे रिहिस का? वो डंडा वाला में पोछे करना हो। पोछे करते नहीं, डंडा वाला मोला नहीं आ। वो घाम रहिथे त तो सब जाथे। सेम त धूप में, मतलब घर में पानी होवे त फालतू जाथे भैया। घर के पानी गरम हो जाथे। अकेला चल देथे नहाए बर, मोला नहीं आवे। हो। ई था, अब ब्लॉग में नहीं गया, अब छुट्टी हो। सही में। अपन आप सुन ले करते रहा ना, चल देथे। अबे देखत रहा तो कहाँ चल देथे। हाँ। नहीं दादा। मतलब बिना पूछे चल देथे। अपन नानी ल भी नहीं पूछे। जागी के तो जाता हूँ। हाँ। तू ही कहा था। जागी थे तब फिर चल देता मैं। हाँ, पहली। मैं तो रेडी हो गया नहा के। नहीं है, ये लाग बना। तो बना रहे हो ना मैं वो। अभी सुत के उठा था। भारी पोल ला खोल देता। निकल गए। नहीं भैया, मैं सो के उठ गया 6 बजे के, समझे? नहीं। अबे मतलब, ये सो के उठी ना, उतना टाइम उठे हूँ, और तान तुरंत मैं भाजी 5 बजे उठे रहा था, नहीं। भाजी वाजी तोड़ी, समझे? तान मैं व्लॉग बनाया हूँ, बनाया नहीं व्लॉग ला। तो फिलहाल मतलब ये ना चालू हो गई से पोछा करे के, है ना? तो अभी तक पोछा करते छे। तो देखना है बचे छे। बचे छे। तो खाना बनाइस हे। मैं बनाहूँ ना। जान रे। मैं बनाहूँ खाना। तो लेट हो जाथे, पानी भर दिस, खाना बनाइस हे, तो लेट हो जाथे ना। समझे? तो भाई आज के खाना हवय चावल, बड़ी, भाटा, चटनी के साथ। सो संगवारी, अभी शाम के ना 4 बज चुके हवय। अभी फिलहाल मस्त पानी चलत हे भी दे नल हा। चल ना छत ले जाबो, बेंदरा हवय भाई, छत में बेंदरा है यार, बंदर। जा। ओ भाई, धन तो खाए नहीं है, मोला देखने दे, बचे हवय। एती देख ना पूरा भाई, चारों मुड़ा पूरा देख, पूरा देखवा दे। खपरा पूरा हालत खराब कर दे पर। देखो भाई, तो घरे में घुस गए भाई, चार पांच ठन तो घरे में घुस गए। तोरो कने का वहा दे, एकदम छोटे से बच्चा यार, देखने दे। ये दे पकड़े दे, एकदम क्यूट लगत हे भाई। तो ओकर टंकी देख, पानी टंकी ला, वहा देख भी। भाई फिलहाल चलो चलते नीचे भाई, तो खाए वाए तो नहीं है, बट ये दिमाग हलवा गए हुआ। खाए थोड़ी हो। थोड़े खा लेते से लागथे। ज्यादा काम तो नहीं है रे, खाए तइसे लगथे मोला। भाई नीचे में ना मतलब खोइला हवय आमा के, वो दे यार टमाटर, हरदी, मतलब तीनों सु खोई रहिस। मोला नहीं आती तइसे लगथे हो, छेव छेव भग मन हा। पूरा खपरा देखना तोड़ दे वहा दे, पूरा खपरा मन लगा था, देखना है हाथ, पूरा खपरा मन के पूरा तहस नहस हो गए। एतिक पूरा भाई छत मन जो रिहिस नहीं, खपरा मन ह, मतलब कांटा करे तो एकदम भाई थोड़ा बहुत रोकथाम होए बंदर मन के, नहीं फिर गए। भाई किचन वाला हरे जो है ना खपरा, तो हाँ एक किचन वाला हरे, ते मतलब कोहरा वाला, एमा तो चघे नहीं ज्यादा कन, मतलब ये वाला बड़े वाला है, बड़े खपरा छानी में ज्यादा चघथे। फिलहाल अंदर करही, इतने अंधियार है वो, हेल डाल, जला लेना लाइट ला। बाहर में कुछ भी सुख खोले, अंदर में रखबे ना तभी एकदम सेफ्टी रहिथे। फिर बाहर में बंदर वंदर कुछ भी आएगा ना, मतलब संभावना रहिथे, खावा गा, मतलब खा देथे। तो फिलहाल मस्त समा अभी लकड़ी उकड़ी लगत हे, खाना वाना बनाही तेकर लिए। फिलहाल चलो चलथन। हाँ, फ्रूटी, तो मैं फ्रूटी नहीं पिया, डॉक्टर मना करे ना पिए बर। फिलहाल भाई मस्त से दे, ये मा पानी डला गे हे, ये मा डला गे हे और ये मा डला गे हे, मतलब सब मा डला गे भाई पानी। फिलहाल चलथन नीचे। कमा। ते अभी देखा सकते हैं? और बहुत टाइम पे चढ़े है। तो मैं अभी आया हूँ। बेंदरा ल खेदे बर चघे रहिस हे। दोमा कहा दस ना, दोमा दे। लीलेस हे। तोर पिए के मरिथे, केकर रहिथे हो? चाय पिए के? भाई, पॉलीथीन ला जला के ना, ओती लगी, चूल्हा ल बारी हे। सिगड़ी लगाई, सिगड़ी। वो गैस में। आज नहीं ना, आज पानी गिरी त सिगड़ी म करत हवय। आज गैस ला चाय बस बनात हवय दे। तन फिर मस्त खाना ना नड्डा बना रहे हैं। कहाँ नड्डा दिखा? सब ला खा दे। सब ला खा दे? मतलब एक कन बनाए रहे तो नानी। थोड़ा बने कन तो फोड़ना भी सवाय, मुँह खाते बने। नहीं, एक बाकी कहाँ है? हाँ वो? हाँ, एक। सब ला खा दिस। अतका बचे, अतका फोड़ने कर। अते तो आज मैगी बनाहूँ बोला था इसका। आज गया लेट हो गया ना, बाहर चल दे रहे होते। कल छुट्टी है ना तुम्हारी? कल छुट्टी है, परन छुट्टी है। 3-4 दिन पूरा लगातार ना कंटिन्यू छुट्टी से हुआ। चल भाई, ज्यादा गरम मत कर, नीचे ला पहले बंद करेगा, नीचे, नीचे ला। नहीं, मोर आदत हो गया। सबसे पहले नीचे ला बंद कर जाते थे, एक्स्ट्रा वाला जो गैस रहता ना, वो बाहर निकल जाते थे। तो भाई, रात के खाना में चावल, दाल, कुंदरू। फिलहाल मस्त रूम में आ चुका है ना भाई। एडिटिंग करना बहुत ही डिफिकल्ट हो जाता है यार रात को, है ना। तो फिलहाल मस्त एडिटिंग करता हूँ मैं व्लॉग ला, है ना भाई। फिर रात के ना अभी 10 बज चुके हैं भाई। फिलहाल मस्त एडिटिंग करता हूँ भाई। जो वीडियो में नया है तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।